पंद्रह ईस्वी सदी के अवाइल में राजा नंदनाले गुजरात जो एक राजपूत सरदार मीरपुर माथेले हाकिम हो उनके नव न्याण जिनमा मुमल हुसन जी हाकारी हुई ए सुमल वरी सियाणप करे मशहूर हुई एक डी राजा जी शिकार पे कयो, ती सिंधु सिंधु नदी में एक सुअर टिप्द नजर आयस जिता लंघो ते पानी सुक यो लकाव धी राजा सूअर के पुछया पे वो ए वहीं बे हंध से सूवर के पोतो ए ने सूअर के मारे उन हर एक उदए ज अलग अलग हिस्सा कयाई एक उदे के पानी में विज वो तूर के दंद में उ करामत डिठाई जो पानी में पवण सा उत पानी सुकी वो पोइ उहो ॾंद पाण सां खणी दरिया में घिड़ियो त पाणी वियो उतां सुकंदो पोइ हुन उहो पंहिंजो सारो खदानो खणी पंहिंजी समूरी दरिया जे पेट में पोछीदो करे रखी छॾियई हिन माम जी कंहिंखे बि का काल कान हुई पर हिकु ॾींहुं ओचितो जादू जे ज़रिए कंहिं फ़क़ीर खे हिन इसरार जी परोड़ पइजी वई हिकु ॾींहुं राजा पंहिंजे सफ़र ते निकितो त संदसि गैरहाज़िरी में हिकु फ़क़ीर अची संदसि महिला जे अॻियां दर ते सदा आई जीअं त राजा कोन हो तंहिं करे मूं दरी मां मूं कढी ऐं ॾिसे त कंहिं फ़क़ीर आहे जेको सदा पियो हणे ऐं कयल विचां फ़क़ीर खां पुछियईं त छा खपे फ़क़ीर चयो त इहो ॾंद आणे ॾे ऐं हुनखे बि कयल पइजी वियो ऐं फ़क़ीर हिनखे दुआऊं कंदो ऐं रमंदो वियो ऐं ॾंदु जेका मुमाइलुनि खे ॾिनी सा खणी रवानो थी वियो ऐं नंद जे वसीले दरा सुकाए सारो उते लिकायल खदानू ढोए वञी कंहिं डूराए ॾेरो ॼमायाई राजा नंद सफारता मोटर ते झा खणी दबली खोले त ॾंदु लभे ई कोन घणो ई गोला फोला कयाई पर विञायल शइ वापसि कोन हथु आख़िर पुछा गाछा करण खां पोइ मालूम थियसि त उहो ॾंदु मूमल कंहिं रम्ते फ़क़ीर खे ॾेई छॾियो आहे इहा ॻाल्हि ॿुधणु शर्ती हू बाहि थी वियो नका कयईं हम नका कयईं तुम ऐं पोइ लू करे वियो मूमल खे मारण लाइ सुमल उहा सॼो रुदाद लका ॾिसी पीउ खे दिलासो ॾिनो त बाह मूमल खे न मारियो ऐं इहो खज़ानो तव्हां मूंखां लहो ऐं इन मुंहिंजी भेण खे न मारियो इहो खदानो आऊं तव्हांखे ॾींदसि ससूमल जादू जे फन जी मार हुई तंहिं वीचारु कयो त अहिड़ो को मंड मंडिजे अहिड़ो को ठा ठाहिजे जो जजो माल मतां हथु चढ़े इहा सिट सिटे हू भेनरूं ऐं ॿियूं बानियूं साण करे माथेले मां निकिरी जेसलमेर जे वेझो लुडाणे जे शहर में वञी रही थोरनि ॾींहनि में भरिसां काकनई जे कंदी ते हिकु तुलसमी रंग महल तयारु कयाई महल जे चौधारी हिकु उम्दो बाग रखियई बाग जे चौधारी वणरा वणरा मां अहिड़ो त अंगड़ वंगड़ पेचिरो बणायाई जो जंहिंमें जे जेको हिकु वारी घिड़ियो सो गुम महिलात जे ॿिंबीअ वटि चिश्मे जो तलाउ ठारायाई जंहिंमें तलसमी पाणी अहिड़ियूं छोलियूं पे मारियूं जो ॾिसण दड़नि जो ॾील ॾकियो वञे ऐं हाओ फाटियो वञे दरवाज़े वटि ऐं महिला चइनि कुंडनि ते जादू जा शींहं खणी खड़ा कयई जंहिंजी गज गोड़ आसमान ॾारे ते विधो दीवार दीवार खाननि में सत खटोला हिकु जहिड़ा संवारियल विछड़ाए छॾियईं उन्हनि मां छह खटोला कचे सुट मां वणियल हुआ ऐं हर हिक जे हेठां हिकु खूह खयलु बाक़ी सते खटोले में को बि खोट खरेब रखियल कोन हो को दोखो न हो महिल हथु ठही राति थियण शहर में पड़ो घुमायाईं त जेको बाग लंघी तलाउ उकरी शींह जे चंबे खां पाण बचाए सचे खटोले ते अची वेंदो तंहिंखे मूमल जी मूमल जो हथु नसीबु थींदो लुंडाणे जे शहर हिकु तीरथ हो जिते हेमू परदेसी हर को होको बुधी ए सारे मुल्क में यह गाल वंगर पकड़ वगर वई सो मुमल जी सूह जी हाक बुधी सब को अची लथो केतरा ही बादशाह मुमल जी बा हासिल करता किता आशिक इंद आश हो ते पे बाग जी के दर रखेल नगारे ते डोको हरण पौ बी डोंके लगन शर्त मुमल पी पाडल बानी दात के आदर भाव लाइ मोकिलींदी हुई पोइ नातिर अॻियां हलंदी हुई ऐं महिमान संदसि कॾहिं लॻंदो ईंदो हो तव्हांजो नातिर ॻोई हणी गुम थी वेंदी हुई ऐं महिमान पियो लूण ॾींदो हो पोइ मूंमल जा मारई हुनखां सभु हीरा जवाइर फुरे ॿाहिरि कढी छॾींदा हुअसि हू अहिड़ी खुआरी जी ख़बर या अहिड़ी जुठ जे सूर साथियुनि सां कीअं सलींदो हो अहिड़ी रीति मूमल माया मेड़े पई पंहिंजे पीउ राजानंद खे पहुचाईंदी हुई जेकॾहिं को वीचार पेचदार पेचरो लताड़े वञी खोटी खटोले ते वेंदो हो त खूह में किरंदो हो ऐं उते चिचलाए चिचिलाए मरंदो हो उन ई ज़माने में हमीर सुमरो उमरकोट जो हाकिम हो खेसि टे वज़ीर हुआ जिन मां मेहंद्रो संदसालो हो हिकु ॾींहुं हू चारई शेल शिकार कंदा कंहिं स्वामीअ सां गॾिया संदसि बुत बबूत सां भरियलु हुओ कुलनि ते साई शाल हुयसि ॻिची में सोनी माला ऐं मथे ते मगठ शिकिल नूरानी हुयसि अखियूं ॻारा जहिड़ियूं लल गुफ़्तगु जे दौरान में स्वामी खां मुमल जो सारो किसो ॿुधाऊं ॿुधाई ऐं पको प कयाऊं त मूमल खे मिलण खां सवाइ वतन ॾे वापसि कोन भरंदासीं चारई यार भले उठनि ते सवार टिनि ॾींहनि में हिकु सौ ॾेढ सौ हिकु सौ पंजाह मैल पंधु करे अची काक पहुता मुमल जे चारनि जी ख़बर पहुचाई ऐं मुमल खे संदुनि इस्तक़बाल लाइ सभे मामूल नातिर खे रवानो कयो चारई सूंह जा साहिब पर राणी जे मोहिणी मूर्त नातिर अजीब मोटी साइन के राणी सां संगु घुरण जी सलाह ॾिनाई ग़ैर मामूली तरह नाचि नातिर के सिफारिश कंदो ॿुधी मुमल के मलूक लाइ मुहबत जाॻी पर ते हूंदे काक जे कानून मूजिबि खेसि खटण ते ज़ोर ॾिनाई नातिर हुई नौकिराणी सो कीअं साइण सां सीनो साए आख़िरि अमर ते जेको हुकमिल दोस्त ते अमल करण हाकिम हमीर पेरी क़िस्मत आजमाई पर पर झले वापस वरियो बी बे पुण नसीब आतम आयो पर नाकाम थी मोटो पछाड़ी में रानी जो वारो आयो पछाड़ी जो जने रानी जो वारो आयो तो हु नातर से पेचदार पेचरे में घिड़ो तनातर गोही देने की कई राणे खड़ी चोटी का जो पेचरो पूरा अची तलसमी तलाउ ते पहुता हिते नातर खिसकी वियसि राणू थोरो घबराइजी वियो पर सुती सुरत संभाले अॻिते वधण जी कयाई चश्मे जे ख़ौफ़नाक छोलनि खे ॾिसी ख़्याल आहे जादू जो टिकसाट आहे ख़ातिरी करण लाइ हिकु सोपारी कढी पाणी मथां फिटी कयई जा ॿुॾी वञणु बदनां तलाउ में तड़गंदी रही हाणे हे कारी पक थियसि हीउ मिड़ो ई मंड आहे मूमल दरी मां ई सारो रोदा ऐं राणे जे फहम ऐं फिरासत ते हिरखिजी पई मुमल हिकु ॿी बानी ॾियारी मोकिली जेका हुनखे देवान खाने वठी वई बानी चयसि साईं तव्हां खटोले ते, ते वसराम कयो ऐं साइण खे तव्हांजे आमद जे इतलाह ॾियां थी सत साॻियां खटोला ॾिसी राणो छकियो ऐं कमान जो नोक सां ॿियो हर हिक ते ज़ोर ॾींदो छहनि खोट, खोटल खटोलनि जे हेठां खूॾं जंहिं करे काक जो सारो तल्सम भापे वियो ऐं सते साल पलंग ते पाथोली मारे वेही रहियो मूङ जी बांह जो पाण खे हिकदार बणायई बी उहो सारो रंग लिकियूं बानी बानी उहो सारो रंग लिकियो वेठे ॾिठो उते वञी साइण सां सरबस अहिवालु कयो मूंमल राणे खे माड़ी ते घुरायो राणो वञी ॾिसे त नओं ॼणियूं कतार कयूं बीठियूं आहिनि हर हिकु हुसन जी हूर आहे पर मंझाउनि कहिड़ी मूंमल आहे सो समुझी न सघियो अञा उन ई फिक्र में हो त उन मां हिक ते भोर भिड़ लॻो सही कयई त उहा ई मूमल आहे वधी वञी खेसि मुखातिबु थियो सभु सुञाणप सुरई ए तारीफ कर लग, हिजाब जो पर्दो लथो काक जा शर्त पूरा एदमाना थी वह बिन्हीं लाऊँ ए सारी रात मोहब्बत बंढियाओं राणो सुबह अची साथिन भेड़ो थो जिन कामयाबी ते मुबारक डीस हमीर सुमरे मुमल जी मुँह जी ख्वाहिश कई आखिर हमीर सांस म्यार को वेस करे अंदर वह मुमाल मां मां मालूम करे वई सो अमीर खे चयाईं मलूम उहो वीचारो अची पाथो अहिड़ो शकी थियो जो वापसि मोटी वियो उनजी झिठ करे राणी ते राणे ते ॾाढो कावड़ियो ॿिए ॾींहुं राणे खे चवाइ मोकिलियई त असीं वतन वञूं था हलणो अथई त हल राणे नियापो मोकिलायो मोकिलियो त हाणे काक में ॾींहुं काटींदसि पर मूमल चयुसि त वञी मिटनि माइटनि खां मोकिलाए अचो नेठि राणो सां साथियुनि सां साणे वियो जिते हमीर खणी क़ैद करायसि ऐं थोरे अर्से बद उन शर्त ते आदत करायसि त वरी मूमल जो मुंहुं न ॾिसंदई सो मूमल खे ऐं राणे खे मूंमल सवाइ किथे थिए आरामु आयो हू वठी भले उठिते काक ॾे हो ऐं मूमल सां रिहाणियूं करे वापस वर हो कुछ वक्त तो उन्हें गाल कें कल कान पी पर आखिर गाल फाटी पी शश्क मुश्किल गुजारे रहा ये तो लिखना ही ना सो वायदे वफा न करमी वरी भी खी रे के तरंग में हरी भी राने यानि रानी राने के भेण के चवण आज़ाद कर आज़ादी मिलण ते राणू हिकु पल बि न रहियो ऐं उठ पलाणे काक ॾे रुख कयाई रा हेॾां मूमल राणे जे इशफ्राक में बेहाल ऐं बेक़रारु हूंदी हुई दिलि बहिरण लाइ सुमल खे राणे जो वेस उॾाए रिहाणियूं रचाईंदी हुई कदानी जंहिं राति राणू काक पहुतो उन ई राति ॿई भेनरूं बक वेझो अॻोर निंड में पियूं हुयूं राणी हीउ राणे जॾहिं हीअ हालति ॾिसी ॾिठो त सम्झी वियो त को गैर मुंगल सां सुतो पियो आहे सो ॾाढी गहिर त आयसि पहिरियां भाई त हिकु ज़रब सां ॿिन्ही खे पूरो करे पर पोइ सूरु पीउ पंहिंजो निशानी तौरु मुङल भर रखी पाण राई थी वियो अची उमरकोट पहुतो सुबुह जो राणी राणे जो लकुड़ ॾिसी जेको पासे में पियल हो मुमल सम्झी वई त हीउ मुमल राणू आयो हो ऐं हीउ मां मालूम करे वियो आहे सो राणू मूंखां हाणे रुसी वियो आहे पोइ ॾांहुंसि घणा ई कासिद ऐं नियाप पर राणू राज़ी न थियो आख़िर वणजार को वेसि ढके काक कढ़ी करे उमरकोट ॾांहुं मुमल बि रवानी थी वई उते राणे जे महिला जे साम्हूं माड़ी पारे पाड़ेसरी हुअण करे जीअं त पाड़ेसरी हुआ तंहिं करे हिक ॿिए सां ॾेठि थियनि ऐं दोस्ताणो त थी वधंदो वियो हिकु ॾींहुं जीअं चोपड़ रांदि करे रहिया हुआ तीअं मूमल जे बांह तां कपिड़ो लही वियो ऐं राणे संदसि बांह जा तिर सुञाणे वरिता पोइ मूमल पाण दायर करे रुठल राणे खे परचाइण लाइ कई हिला हलाया पर राणो होड़ त न लथो उमल नी काठिन एक आड़ा तैयार कराया खी पान उन में उछिल ही जल्दी ही राने के वो खबर पे वही समा पे वो पा बो पुप पतंगन वागर डोड़ आड़ा में घिड़ी पो ए उन पतंग वगर क्षमता सड़ी वो सा फिदा क्या अड़े तरीके से वो बई आशिक मशहू एक सच्चा मोह सचा इंसान हमेशा लाए इन दुनिया में बुरको मटाए फानी थी वया। सच उम्मीद आए ती हि किसो तक पसंद आयो होंद ये किसो अस वी साहब से जुड़ियल शाह ज रिसाले तक पहुंचाया है किस्म जो वीडियो दूसरे YouTube चैनल के सब्सक्राइब करना विसारजो दौन में याद रखा